देख ले, एक तो एक घर में एक झन दीदी हावय, एक झन में, त ए घर ना कतना सुनता से चलत हे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर में लाइसे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखंव कि दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देख कि ना मोर मंगलसूत्र चोरी हो गे, अइसे म आसानी पता चल जाही कि दीदी बर जादा मया करथे कि मोर। मैं का करी डारेंव दाई वो, मैं का करी डारेंव। ए खुशबू। हाँ, क्या है? काबर रोवत हस वो? मेरी मंगलसूत्र। कइसे? मेरी मंगलसूत्र चोरी हो गई है। मैं कही हूँ कि का दाई कहत हूँ। के रुपया के बेटी? 5000 की थी। 5 रुपया के वा? नहीं। हाँ। 5000 की थी। 5000 के? हाँ। तेखर बर ते रोथस वो? 5000 के डोकरी हा एक प्लेट नाश्ता करके रख देथे। हैं? चुप। तेखर बर मा रोवत हवस। रोवई में शरीर हा धुनाथे। हैं? त कोने धरे होही घलावा? कोने धरे हे? ए मुकेश! मुकेश! का दाई, का वो? कहाँ रे? ये देत हूँ। नहीं। तोला का काम चोरी करे रे? तोला का काम चोराए से? का चोराए वो? का चोरी हो गे तव? मंगलसूत्र ला रे। मंगलसूत्र? का रे? काखर हे वो? बहू के रे। संतोषी के हे वो? खुशबू के ला रे। खुशबू के मंगलसूत्र चोरी हो गे त मैं का जानहूँ? चल दे। नहीं चोराए हूँ दाई। वइसा नहीं चोराए बेटा। अरे मोला 5 रुपया कहूँ जरूरत पड़थे दाई, गुटखा पानी खाए बर, वो त मैं तोला मांगथों दाई पैसा दे कहिके। आज तक होगे चोरी नहीं करे हूँ, मैं कहाँ चोरी करहूँ दाई? सही रे। सही नहीं करे हूँ दाई मैं चोरी। सही बात हे बहिनी, 10-20 के खांगे, देन दाई पैसा हो, अइसे के मोला मांगथे, त कहाँ चोराही वो? हम्म? त कोने धरे हे? ए, मुकेश! ए, मुकेश! काय वो, काय वो, काय वो, काय वो, मुकेश, काय वो, काय वो? मैं चोर ला पकड़ रे बेटा। पकड़ रे सो? हाँ। कहाँ हे वो? इमे रही चोर हे। नहीं, इमे रही चोर हे। त चोर ला पकड़े हा, त इमे धरे होबे कहत रहे हो। अउ कोन धरे के ते हरे? ओ धरे हे। कोन हो? स्टेपनी। स्टेपनी? तारे। कोन स्टेपनी हो? तोर ददा रे। ले, अच्छा नाम रखे सो ददा के तहूँ हा। तारे। ददा धरे? तारे। त तनी देखेस रे? नहीं देखे हो दाई, मैं का जानहूँ? चल, साइड हो। ए चोट्टा! ले। आओ। नहीं, तोला का काम चोरी करे से हो? तोला का काम चोराए से? चल दे। काला वो? मंगलसूत्र लाओ। आहा, ए ते मंगलसूत्र के बात करथस डोकरी। मंगलसूत्र टूट गे रिहिसे ना, अलमारी में रिहिसे। त समधी महाराज आय रिहिसे, समधी ल केहेंव मैं हा, ए मंगलसूत्र लेगे समधी महाराज, तुंहर डहर के सोनारन बनाथे जल्दी। अइसे ही को मंगलसूत्र दे देंव संतोषी बेटी के ला। तेखर बर दुनिया भर गोहार पारत हस। ओला नइ कहा मोर स्टेपनी। काला कथस मोर डम्फर? ले, अई छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले बहू लाए हन। हाँ। खुशबू। हाँ। तेखर चोरा चोट्टा। देख ले संगवारी हो, कब कब ये चोरा चोरा के बहू लाए हे, अउ वो बहू के मैं सकल नहीं देखे, ओखर मंगलसूत्र चोरा हे कथे। अपन ह चोट्टी, अउ मोला चोर नाव धरत रे, कहाँ रे चोट्टी? तोर ददा चोर, तोर दाई चोट्टी, तेखर सन में 10 गुना तैं चोट्टी रे। अभी तो ओखर मंगलसूत्र चोरी हो, कोनो दिन न कोहड़ा बरोबर तहूँ चोरी हो। चोट्टा नहीं तो चोरी चोरी करे, मुजोरी करना। ओए! धसा दूँ। देख डोकरी, आर चार आना खंगथे मोर के बीड़ी माखुर बर, तेन डोकरी पैसा ऐसी तोला मांगथों, त मैं ओतका बड़ मंगलसूत्र ल बेच डरहूँ, नहीं बेचे। सही बात हे बहिनी, 150 कहूँ खंगे, तेन डोकरी पैसा हो, अइसे कि मोला मांगथे, अउ कहूँ खेत डहन चल दिस घूमे ला, कखरो अइसे एक पेड़ चना खन के नइ खाय मोर डोकरा। त काला चोराही हो? त नइ धरे हस? नइ धरे हँव वो। चल, साइड हो, नइ धरे त। बिल्कुल हम साइड हन। त कोने धरे हे घलवा? कोने धरे हे? ए मुकेश, ए मुकेश! का दाई, का वो? का दाई, का दाई, का दाई? का वो? मैं चोर ला पकड़ रहेंव बेटा। चोर ला पकड़ रहे? कहाँ हे? कहाँ हे? इही मेर चोर हरे। नहीं, इही मेर चोर हे। त कहाँ हे त पकड़े त कहाँ करे? अउ कोन धरे कहि देते हरे? ओ धरे हे। कोन हो? ओ टूरी रे। कोन टूरी हे त बताबे? संतोषी रे। संतोषी हे? का रे? नहीं दाई, आज तक होगे ओ संतोषी कोई मेर 1 रुपया पइसा परे रथे दाई, त बहारत झारत कहूँ पा जथे दाई, एक आखर पइसा ये गिरे हे कहिके देथे दाई, संतोषी नइ चोराय दाई। धरे रे, धरे हे, मैं चोरात देखेंव बेटा, जा पूछ, धरे नहीं चोट्टी हरे, धरे नहीं चोट्टी हे। ते देखे हस दाई? मैं चोरात देखेंव रे, जा पूछ। अब मोर दाई ह देखे हों कथे, हो सकथे कहूँ धरे होही। चल पूछंव संतोषी ला। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? अगर कहूँ तेहा भूले बिसरे म कहूँ खुशबू के मंगलसूत्र ल कहूँ पाए भी होबे संतोषी, त ते दे दे संतोषी। देख तो स्वामी, मंगलसूत्र की बात करथस, मैं तो नजर भी नइ देखे हँव स्वामी। ते काबर झूठ बोलथस संतोषी? मोर दाई खुद अपन आँखी म देखे हों कहाथे। देख तो स्वामी, मैं तोर आगू में झूठ बोल के का करूँ? ए संतोषी। हाँ स्वामी। आज कहूँ तेहा मोला झूठ बोलबे संतोषी, मैं तोर बड़े बिहाता, तोर देवता के समान होथों। अगर कहूँ ते झूठ बोलबे संतोषी, तोला भोगे ल पड़ही संतोषी। अइसे स्वामी मोला कहिथे स्वामी ओतका पर आज सही बात ल कहाथस स्वामी, लेकिन किसी के चोला में दाग लगाना फोकट के अच्छा चीज नो हे स्वामी। देख संतोषी, तोला प्रेम के भांति मैं समझाथों संतोषी, अगर कहीं ते धरे होबे, मोर दाई झूठ नइ बोले संतोषी, आज तक होगे कोई चीज बर झूठ नइ बोले हे, वो देखे हे मैं नइ धरे हँव स्वामी, जा तोर दाई ला बता दे, नइ धरे हँव कहाथे कहिके। दाई? दिस रे, दिस। वो त नइ धरे हों कथे दाई। ए बता बेटा। हाँ? चोर हा चोरी करे कही रे? वो तो नइ कहे दाई। ओतका दिन काबर चोरी नइ होत रहिसे? अब मोर ऊपर सौत लगा के चोराय चोट्टी हे। हाँ, हाँ। का रे? सही बात बने पूछ। सही बात कथस वो। सौत ला डरे हे कहिके हो सकथे, पर नियत डोल गिस होही। मुकेश। ओए। जब तक बेटा, हाँ। तहीं ल अइसे नइ मथबे, हाँ, हाँ। तब तक वो मही नइ बने। सही बात हे दाई। अब मही बनी तहाँ ते लेवरा निकाल ले। लगा जर चोट्टी ला, काला नइ बताही रे? मैं चोरात देखेंव बेटा, हम सही सही बोलथन, हम तोर महतारी झूठ बोलबो का रे? आज तक होगे झूठ नइ बोले हस दाई तेहा। ते बोलत हस मतलब वो सच म धरे होही, मैं पूछत हों दाई। मार मार के पूछ ओला। मार मार के पूछ। भले मर जाय ओहा, आज भले मरे रे ओहा रे। मार मार के पूछ, धरे उही धरे बेटा, हम चोरात देखेन, हम सही सही बोलथन। ए संतोषी। मर जाय भले ओहा, फेर मार ओला। संतोषी। हाँ, काय? मोर दाई ह खुद तोला चोरावत देखे हों कथे संतोषी, ते बार बार झूठ मत बोल। देख तो स्वामी, मैं नहीं झूठ बोलँव स्वामी, मैं धरेच नहीं हँव स्वामी, मैं धरेच नहीं हँव त किसी घर ले चोरी करके लाके तोला कहाँ के मंगलसूत्र ला देहूँ स्वामी? धरे रे, धरे हे। अइसे म नइ मानस संतोषी तेहा, जब तक के तोला मार नइ पड़ही ना, तैं मंगलसूत्र नइ ला संतोषी, तैं ला मंगलसूत्र ला। देख तो स्वामी, तैं मारे की बात करथस स्वामी, तैं मारहूँ तैं घर ले निकलहूँ कहिके कहात हबे। ए घर ले तो मोर बाप ह वचन देके गे हे स्वामी, ए घर ले मरे निकलबे बेटी, लेकिन जिंदा मत निकलबे। ए संतोषी, हाँ, अगर स्वामी। कहीं तोला मोर घर म रहना हे, एक मुठा माटी गिराना हे संतोषी, त बाइज्जत मंगलसूत्र ला दे, नहीं ते मोर घर ले नहीं स्वामी, मैं तो नजर म नइ देखेंव त मैं तोला कहाँ ले देहूँ स्वामी? ते कइसे मोर दाई आज तक होगे झूठ नइ बोले संतोषी। तैं धरेस तभे मोर दाई कहाथे, तैं बाइज्जत म मंगलसूत्र ला दे। सुन तो स्वामी, राखी ले न आजा मोला, राखी ले ना, राखी ले ना स्वामी मोला, राखी ले ना, राखी ले ना राजा मोला, राखी ले ना, नानपन के मैं संगवारी, नहीं तो दूर हो जा तैं मोर नजर से। नानपन के मैं संगवारी। दिस स्वामी। अरे बाप परत हाथ जोड़त, तोर लिए मोर घर में कोई जगह नहीं है। नहीं, स्वामी। अरे चले जा। दाई ददा के मया ला चोरा। सात भंवर संगे भंवर बनाई। अगर तैं वो सात भंवर के लिहाज रखे रहते संतोषी, आज मोर घर में तैं डाका नहीं डालते। मोला लाठी में झन मार, मोला घर ले झन ले, मोला लाठी में। होना नहीं मोर घर में, बता दूं। देख तो स्वामी, आज ननपन के मोर महतारी नहीं हे स्वामी, आज तोर घर में बांध के चल दिहे स्वामी। आज तैं सात भंवर अंगरी धर के गे, तेला ला तुरंत भूल ना। ए संतोषी, हाँ, अगर स्वामी। कहीं तैं वो वचन के लिहाज रखते संतोषी, सात भंवर घूमे कहिके आज तैं मोर करन बोलत हस, लेकिन आज तैं ओखर लिहाज नहीं रखे हस। मोर घर में आज तैं डाका डाल दे, मोर घर में होना नहीं, होना नहीं। हे भगवान, आज देख तो एक छोटे से मंगलसूत्र के कारण आज मोला आज चोरी के इल्जाम लगा के निकाल दिस। हे भगवान, अइसे का परीक्षा लेत हस भगवान? आज लड़की के जनम देस भगवान, आज एकर गोद में एक झन भी बच्चा के जनम देस। अरे, तिरिया की हे भगवान, तिरिया की काबर तैं मैं कहाँ जाके झोला ले ले पायो भगवान, मैं कहाँ जाके? के जनम काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। ए संतोषी। हेलो। हाँ बाबू। हेलो। काबर रोवत हस बेटी? हेलो। आज तोर बेटा मार के निकाल दिस बाबू। हेलो। कोन मुकेश हे बेटी? हेलो। हाँ बाबू। उठ जा बेटी। हेलो। देख ले संगवारी हो, आज बहू ल मोर घर में आए 10 साल हो गे, लेकिन 10 साल में दुख के सिवाय सुख ला नहीं जानिस। वाह रे अभागिन, एतका दुख ला सही के ना, ए लइका अपन घर में कमात हे, खात भी। लेकिन पर भी ये घर के सियान मन ला देखथंव, मोर डोकरी ला अउ मोर बेटा ला, उंखर आँखी ला चेथी डहर चल दे हवे। संतोषी। हाँ, काय बाबू? चल मैं हा तोर बाबू घर तोला छोड़ के आ जाथंव बेटी। नहीं जा बाबू। हेलो। तो मैं तोला छोड़ के आहूँ बेटी, संग में जाहूँ। देख तो बाबू, मोर तो बाप अइसे कहि के निकले हे बाबू, बने बने में तोर बर दरवाजा खुला हे बेटी, गिनहा में तोर बर दरवाजा बंद हे बाबू। वहाँ तक तो ठीक हे बेटी। हाँ बाबू। हर बेटी के बाप के कहना होथे कि ससुरार में जिंदा मरे निकलबे, लेकिन जिंदा मत निकलबे, अइसे के हर बाप अपन बेटी ला समझाथे बेटी। लेकिन मैं हे ना, तोला छोड़ के आ जाहूँ बेटी, जादा नहीं तो 2 दिन में, 2-4 दिन रह जबे, सुख से पसिया ला तहूँ पी लेबे संतोषी। अइसे बाबू? हाँ बेटी। हाँ, ते जात हस त का होही बाबू? ले चल जाबो बेटी। कोने सुरी बजाऊं मैं तो, कोने बंसुरिया। छूट जाबे बेटी। ते मोरे गाँव दरेहा। संतोषी। हाँ बाबू। ए दे बेटी, ए छोटे असन पहाड़ी दिखत हवे, ए पहाड़ी ले नहकबे ना, ओ पार तोर बाबू मन के गांव हवे बेटी। अइसे बाबू? हाँ, इही में ले तैं देख तो बाबू, ए दुपट्टा म कते कइसे कहि देस बाबू, ए दुपट्टा तो कपड़ा लत्ता के फेंके के हरे बाबू, ए संतोषी के फेंके के नो हे बाबू। देख तो संतोषी, तोर बाप ह मोर घर में गे रिहिसे बेटी, तोर बाप ला वचन दे रहे हंव कि समधी महाराज, तोर बेटी भर ला का भेजूं, तोर बेटी के संग में तोर दमांद ला भेजूं, अइसे कहिके। हाँ बाबू। अउ मुकेश ह देख अपन महतारी के दिमाग से चलत हवे संतोषी। आज मैं समधी महाराज करन जाहूं बेटी, समधी महाराज करन सकल देखाय काबिल नहीं। नहीं बाबू, अइसे मत बोल बाबू। काबर तोर दस इही में ले जा संतोषी। नहीं जा सकंव बाबू, मैं तोरे संग जाहूं बाबू। आज ये अभागिन के घर में झन जा बेटी। अइसे नहीं देस बाबू। हाँ बाबू बेटी। हाँ बाबू। इही में ले तैं निकल जा बेटी। कोनो नइ समझे मोरो दिल के कल्पना। कइसे मैं काला बतावंव। चुप जा बेटी। कोनो नइ समझे मोरो दिल के दर्द ला, कइसे मैं काला समझावंव सजन मोरे। चुप जा बेटी। मन के मिलौना मोरे, हरियर अमर धान मोरे। हरियर अमर धान मोरे। हे भगवान, आज ओ ससुर ला तो बाप ले जादा मानत रहेंव। देख ले, आधा बिचन म छोड़ के मोला चल दिस। का होही देख तो, अब मोर बाप के आगू में जाके सकल देखाहूं त देखाहूं कइसे भगवान। आज इही समय में रहिते दाई, आज संतोषी के गोहार ला सुन के आ जते दाई। तैं कहाँ उड़ा के चल दे दाई, आज ये अभागिन ला छोड़ के दाई। तैं कहाँ उड़ा गे दाई, ये संतोषी ला बैरी बना के कहाँ उड़ा गे। तैं कहाँ उड़ा गे मैना। दाई, तैं कहाँ उड़ा के चल दे दाई। ये जिनगी ला आज दुनिया में मैं कहाँ ले महतारी खोजंव दाई, दुनिया में सबके महतारी देखे मत चले। तैं कहाँ उड़ा गे मैना। दाई। ये जिनगी ला बैरी बना के मैं तोला कहाँ देखंव दाई। तैं कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ उड़ा गे मैना। ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गे। तैं कहाँ उड़ा गे चंदा, ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गे वो। तैं कहाँ उड़ा गे मैना, ये जिनगी ला बैरी बना के तैं कहाँ लुका गे वो। हे बाबू, हे बाबू गो। हाँ बाबा, संतोषी कस आवाज लगत हे। हाँ, मोर समधी महाराज कहे रिहिसे, चार दिन ह कटही समधी महाराज, तोर बेटी अउ दमांद ला भेजत हंव कहिके, जाके देखंव दुवारी मा। हाँ बाबू। कइसे एके झन दुवारी में तैं रोवत हस बेटा? एके झन कहाँ ले कहिथस बाबू? आज करम म मैं दू झन नइ कमाएंव त काकर सुनाहूं बाबू? संतोषी। हाँ बाबू। मोर समधी महाराज कहे रिहिसे, दू चार दिन कटही, तोर बेटी अउ दमांद ला भेजत हंव कहिके। हाँ बाबू। दमांद कहाँ? कहाँ के के दमांद पाबे बाबू। जतका के घर म नइ गेस बाबू, आज ना चोर नाम धरा गेस बाबू। आज मंगलसूत्र ला चोरा के तोर बाप ला देस कहिके ना, तोर दमांद ह मोला मार के निकाल दिस हे बाबू। संतोषी, झूठ मत बोल, सही सही बता। सही बता। आज तोला मार पीट के निकालना रहितिस ना, त 10-10 साल ले अपन घर में अच्छा तरह रहन नइ देतिस। नहीं बाबू। अइसे नहीं हो सके। देख तो बाबू, मोर जादा दुख ला देखिस ना बाबू, तहन मोर ससुर ह अमरा के आधा बीजा ले चल दिस हे बाबू। संतोषी, हमर समधी महाराज ऊपर लांछन मत लगा। नहीं बाबू, अइसे का अच्छा लगाहूं बाबू, वो तो अमरा के गिस। अरे देवता जइसे इंसान ऊपर तैं ह झूठा इल्जाम लगात हस। नहीं बाबू। कइसे तोला आधा बीजा छोड़ के जाही? मैं नहीं मान सकंव ये बात ला। नहीं बाबू। जब तोर ससुर तोला आधा बीजा अमराय बर आय रहिसे, ओकर संग में पाछू पाछू लहुट के चल जाना रहिसे। अब बोलना रहिसे, कइसे मोला आधा बीच में छोड़थव बाबूजी कहिके। हाँ बाबू। तैं सोचत होबे बाप के घर में जगह मिलही कहिके। तोर लिए मोर घर भी जगह नहीं हे। तैं जइसे हस तइसे चले जा। ये बाप के घर रहे से कोई मतलब नहीं हे। नहीं बाबू, आज तैं मोला धक्का मार के निकालथस बाबू, आज मैं झूठ नहीं बोलंव बाबू। आज बाप के आगू में झूठ बोल के का करूं बाबू? मैं नहीं पतिया सकंव कि मोर समधी महाराज तोला आधा बीच में छोड़ के गिस कहिके। हाँ बाबू। तैं भाग के आय हस। नहीं आय हंव बाबू। बिना दुख के सुख नहीं मिले कहिके तोला समझा के आय रहेंव। हाँ बाबू। बेटी माई के शोभा ह दाई ददा के घर में शोभा नहीं दे कहे रहेंव। हाँ बाबू। अब आज तैं 2 दिन निकल से मोर घर में आय हस, तैं जइसे आय हस तइसे निकल जा। नहीं बाबू। मोर घर रहे से कोई मतलब नहीं हे। देख तो बाबू, अब दाई कहस त भाई कहस बाबू, बाप कहस त बहिनी कहस बाबू, ए दुनिया में तो तहीं हस ना बाबू। भूल जा ये बाप और बेटी के रिश्ता। अरे बाप के मया अउ दुलार देखे हस, बाप के नफरत नहीं देखे हस। नहीं बाबू, आज नफरत कहि देस बाबू। जेन दिन मोर महतारी के चिता जलाएस बाबू, ओ दिन संतोषी के चिता जला देतेस बाबू। संतोषी, अरे ये संसार में, दुनिया में आँखी कस काजर बेटी रहेस मोर, आज ले मोर लिए मर गेस। नहीं बाबू, अइसे मत कह बाबू। हे भगवान, आज देख तो बाप ला गोहरात हे, बाप का जवाब देथे। लेकिन हाँ दाई हो, आज तुंहर बीच म, ददा हो, सबो झन के बीच म कहत हंव, अगर झूठ बोलत हंव बाबू, ये चार समाज के बीच म तोर कसम बाबू। संतोषी। हाँ बाबू। आज बाप के मुड़ी में हाथ मढ़ा के का साबित करना चाहत हस, बता। देख तो बाबू, आज जिंदगी में का हे बाबू। संतोषी। हाँ बाबू। रो मत। अरे मैं तो उही दिन जान लेंव, जेला तोला मैं 4 दिन बर लाय बर गे रहेंव। तैं बोले, बाबूजी, मोर सास, मोर घर परिवार मोला रखती अउ बकती बांझ कहिके पुकारथे, वही नाम से मोला चिल्लाथे कहेस। मैं समझ गेंव कि वास्तव में तोर दाना पानी सुख शांति वो घर में नहीं लिखे हे। हाँ बाबू। संतोषी। का हे बाबू? मैं तोर बर कहाँ से लइका ला के लेवंव बेटा? देख तो बाबू, आज सबके लोग लइका मन बढ़िया बढ़िया हे बाबू। ए अभागिन के गोद म तो खोरवा अंधवा साला तो दे। हाँ बेटा, अगर माटी पथरा के होतिस त मैं कुम्हार भैया के पाँव तरी गिर के कहितेंव, कुम्हार भैया, आज मोर बेटी बर एक झन लइका बना के दे दे कहितेंव, लेकिन ए जग म वइसन होवय नहीं, त मैं तोर बर कहाँ से लइका ला के देहूँ संतोषी, कहाँ से लइका ला के देहूँ? का करबो बाबू, आज लकड़ी कठिया के घुना ला दुनिया देखथे बाबू, आज ये मानुष तन के घुना ला कोई नहीं देखे बाबू। हाँ बेटा, आज तोर ससुरार के मन तोला मार पीट के निकाल दिस त निकाल दिस। हाँ बाबू। आज ये अभागा बाप ह तोला कहाँ लेके फेंकही बेटा? हाँ बाबू। वाह भगवान, आज रिश्ता जोड़े तहीं अउ रिश्ता तोड़े तहीं, कइसन लीला अपरंपार हे भगवान तोर। ये भुइयां ला छोड़ी कहाँ जाना, ये माटी ला छोड़ी कहाँ, कहाँ तैं जाबे रे लाला, भुइयां के करजा चुकाना, हाँ हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। बाबू। हाँ बेटा। हमला तो मर जाना ठीक हे बाबू। नहीं बेटी, ये संसार में तो तुहें ला देख देख के जियत हंव ना बेटा। शकल दिखाना भी बेकार। ए पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। ओ, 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 ओ। ए पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम ले रिश्ता निभाना। हाँ, हाँ रे लाला, भुइयां ले रिश्ता निभाना। संतोषी बेटा। हाँ बाबू। आज जेन दिन तोला विदा करके भेजे रहे हों, हाँ बाबू। ओ दिन मोर घर हर सुन्ना शमशान नइ लगत रहिस बेटा, लेकिन आज हर तरह से टूट गे मैं संतोषी, हाँ बाबू। हर तरह से टूट गे। कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहो तुम, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। फल करने का झन कर गुमान, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान, फल कर मुकाम, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी।